अपने हाथ ना पटाई थी। हमें घला सब मजा ठटरी ना दे। भाई, हम पकवा दे तो कह दो ना। कर जावे तो आदमी के मैं रोग हो जावो। बता ले, जो लड़का का बस को नहीं है, सो सब मोई हाँ खेत पे आउने, मोई हाँ जोतवाउने आउ। तो एक काम नहीं कर रहा। खेत तो सब जोत गा। ओ दद्दा। हाँ। सही जोतो? हाँ, सही गया जोतो ससुर। खुर से तो कह रहा हूँ तेने। अरे रात के जोत गए थे। रात के जोत गए थे, सुबह हाँ। रात के तो का जाऊ, दिन के जोत तो हम। अरे टेम नहीं हती। टेम अबकी ने पटाड़ा गया चढ़ी में, कह ये देख तो ससुर खुर से कह रहा हूँ तेने। हाँ, अबकी अच्छा पट जे पैसा मिल जाएगा। देख तो ससुर, इतना खेत पे है पैसा। मैं घर है अभी गए तुम आओ। अब मैं घर हाँ, आज से उतना ही मिले पैसा, इतने तो नहीं लाए मैं खेत पे। हाँ। मैं देख भैया, तो कैसा जोतू? वैसे तो सही जोतो, लेकिन कर रो पटरा वो। कुतक का जोतो सही। तो है तो तेने ससुर डेमो वाला तो एको दिखा नहीं है, हल्के हल्के। कूड़ा भास होवे तो। एक कूड़ा भास, दो कह दे तू। दो कह दे तो बस सही हो जाए। दो चार दिना में हो जाए, जो कचरा सो खराब हो, बाहर सो जावे। हाँ, हाँ, सही है। बिल्कुल लगा था तो अंदर है। सो इतना खेत पे ने पे था। हमने कही के घर, तई यहाँ पे जोता था ते हम सो आवा थे। अच्छा, देख लाते ना तो। हाँ, वो क्या बताया अबे? चल ठीक है, तो जा। भाई, आइए, इतने नहीं ले मैं पैसा से, खेत पे बांधने का। हाँ, तो आए हम भाई। अब ससुर जल्दी रहने पर आइए, मैं आइए शाम तक, दो दिन में। जोत गए खेत? जोत तो गए। हैं। ससुर खुर से कह गो, औ लेके गो काम पे के नहीं गो? का पतो आ के क्यों फेरा थे, के कहाँ गा? अबे कौन ठिकानो आए के कहाँ गा, के नहीं गा? अब बहू? अब पली हुई जे 12 बजे लो डरी दती पलका टोएबे के लाने। पते तो मत देखे। का करिए अब ई बात का कहन लगे, सो मैं का करो? उठावती 12, चार पांच फटकारती। अब बम लौट के मार लगे तो अपनी इज्जत कहाँ रे? मैं तो हूँ ससुर, लात धर के पटाड़ा हूँ मैं। उ का उ समझती नहीं है ना, उसे कछु का सुनाता उ सब यहाँ हो के। आ गो, ससुर, हाँ। बैठ के ले कछु शर्म का, बधाई उठा, उठा लिया। अब देखिए दद्दा, मैं का कर लेबे सो, अब देखिए तेई ने तो ब्याह का, मैं का कर लेबे सो को। अब 12-12 बजे लो सो, सो मोई गलती है के उ में। मोई क्या है? ते उठा सो, जल्दी मोया उठा जाने दे ससुर उठावे, मोया जाने। अब देखिए, मैं उठाऊँ सुबह से चिल्लिया चिल्लिया के गिरस मुंह पे नहीं उठा सकता। अच्छा जाइए, हमें देखत। हाँ, हाँ, हम उठाऊँ तो अच्छा। हाँ, उठा। कैसे, कैसे गया चिल्ला के? कहीं मोर बाई दती काम का है, बेते पड़ी गया है। ससुर, लठ फटकार वाला कहीं दे। ना राजू, ना हो जावे। उठियो तनक, देखिए 12 बज गए हैं, अब तो उठ जाओ। का तुम्हें पता नहीं है हम सो रहे हैं? अब जगाओ जरूरी है तो तुम्हें 1 घंटा और सो लेने देते। अब देखिए 12 बज गए, सो मूड पे आ गओ घाम, कछु तो 1 बज जान देते एक। How, how, सो कछु नहीं है, ऐसे 1 बज जान दो, देखो तो। लोग यहाँ दी पूरी नींद खराब कर डाई, कहाँ से कहते आ गओ? अब देखिए मोई बाई काम कहते हैं, तुम्हें अपने मन से नहीं लगत कछु। का लगे हमें अपने मन से है? काम कर सुकुन पतरिंगा भई जात। तो तू हाँ अपने मन से ही लगा, देखिए फिर। चुप। हाँ। बहुत अपने मन से नहीं लगत। Oh no! ये देख, पर तो हो सो खुद कर लो, जाओ छाती में आए के। कछु तो सोचेंगा, देखिए। का सोचे हम, बता? बे हमारे बाप मताई कहाउत हैं। कहाउत सो हम का कर लेबे? हम खुद तुम्हारी लुगाई कहाउत सो, हमारे बस की नहीं है काम धंधा का वो। देखो तो यही से हम तुम्हारा नमकीन लो ले आए थे। अबे जब तुम सोते तो हमने की नमकीन ही देख के नमकीन की खुशबू ही से उठ जाओ तुम। हाँ, तुम्हें काम चटा रखा है। उमें तो कुछ असर नहीं भवा है, हम का कर लेबे। अब उठ चलो तो फिर। हाँ, उठ गए, जाओ, जाओ। अब तनक सो काम कर कौन ले आए थे? नमकीन ले आए थे हम पाँच को। शाम नहीं लगी 5 बजे को नमकीन ले आओ तो रे। अब देखो रोज तो तुम्हारा ले आओ थे, कहूँ बिस्कुट, कहूँ नमकीन, कहूँ 20-20। हाँ तो चलो, चलो ला दी मम्मी से कहा जो रोटी बना के थैया लगा के रख दो, भूख लगे आई। तो कही देखी तना चून लो मार दे फिर मम्मी सेंक दे, बाई सेंक दे फिर। हाँ, इसकी नहीं है। तो का है तुम्हारे बस की? कछु नहीं, नमकीन कैसो लगे हो? अब हमें का पता है, दुकान से ले आए मैं तो। चलो ठीक है, जाओ तो पे औलादी। हाँ, हाँ। झाड़ लीजो। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ऐसे रुतबा बताओ तो का बता, लेकिन मोए आगे रुतबा कोऊ को चला। बाई, ये बाई, बाई, बाई उठ गई बा, अब कछु काम करे बा, उठ गई अब तो। तो नहा कै नहीं आई? अब आ रही है, अब देखिए, अब उठी सो अब दतोन करे, फिर ऊके बाद में कछु, फिर कछु काम करे बा। ससुर मत आ जाई, हाँ देखें। अब देखियो मैं का कर लेबे, रात के पहले सुने सी ट्योनी मारी थी, से तो गड्ढो हो गया है, अबे लो पिरात है। का कहें हम, का कहें? ससुर, मैं जा चूब है पानी में, ते तो पे नहीं बनी देता। हाँ भाई, हम मांस बक थूता मसक दे, हमें डर लगत है, हाँ। मैं जा रहा हूँ ससुर। अब देखियो सो, अब बाई तो है जैसे कछु बा कर ले काम। अब सुन लो, ए नहीं है, उन्हें मूड़ पर चढ़ा लो। अब मैं का कहूँ, का तो काट में। ससुर कैसी बातें कर लो? लुगाई को दबो है, लुग्गू को। इते आइए, इते आइए। मारो तुम, फिर का कहें हम? हम ना मारे तो। अब देखी दद्दा, वो तो काम लगो सो, अब तो किराया गिलान पैसा नहीं है, मैं तो पैसा लेबे आतो, 20 रुपया दे दे मोए। अब दे दिए ये पैसा, 20 रुपया से सच चलो जे। हाँ, हाँ, ठीक है, तो हम जाते हैं। और रोटी? रोटी अब देखिए, अब बा उठी, अबे मई समोसा खा ले हमें। और ससुर जी तो कहे उतनी खा जी। हाँ, हाँ। हाँ, हाँ। मैं देखत तो हूँ। ते चली जा नंतर, ते जगा देना, हाँ, टील ले आ। अब जाए कही। हाँ। और ससुर खेत पे भगत आओ तो ट्रैक्टर वो, उकर रात में जोत गा, सो पैसा है कछु ले आओ तो है, वो देत है। अब महीना भर से वही खा तो दते खुआवे, जित्ती कमाओ जा, जित्तू देत जा। ये बना दे, नहीं ऐसे रोटी चपा चपा धर दे। अब तो कौन नहीं देता। मोह नहीं देता, वो तो यहाँ तो खुआ रहा, मोह कौन दे आ रहा। अब ऊके पैसा कहाँ से दिए तो? अबे तो देने ही यहाँ के हमसे। ओई लो जात तो ओई से मंगाओ। हाँ, मंगाओ। चले जाओ। ओ बहू, बहू। तो का बताऊं? बहू! का रे ठंडरी, का हो चिल्ला एकदम ऐसे है? सुख से सोई तो नहीं पात बिल्कुल से। देखो तो, अभी ऐसे चिल्लान लगो। मैंने अभी हर नमकीन खा के तो परी हूँ। दिखानो या का तोय? उसनी ने में है। मोय तो दिखा ना, तोय नोइया दिखा। पैसा है तोय लतना। ले मोय खदान खुली, ले बैंक खुली सो ले जा। टाइम नहीं है अपने मन से बिल्कुल ऐसे है। इल्ला जो ले हमको टाइम नहीं लग रहा क्या है? कोई नींद डिस्टर्ब कर डाई। ने आराम से सोए, कितनो प्यार सपनो देखे थे। तो बाप मरेगा तू का सपने में। ठंडरी तोय माया लुगिया ने कंडा है काए ठंडरी के बंदे। मैं के खाए आगी के लगे, सारे जितने मुंह में जबान है, वो पूरी खींच ले हम संसी से। Oh no! पिटुका बहेरे सो। मोय आगे इनकी जबान खुलन लगी। मोय बाप ने ऐसे ऐसे या गिने, घाबा को खरीद लाओ तो, जबान पलकन पे राज कर रहे। और ज्यादा करे तो सारे हमने लठ ही लठ रहे। Oh no! लुगिया दे मुनवा बातें मार रहे, लम्बी लम्बी। जय कई। हाँ। अब मैं जगाओ तो रहा हूँ। हाँ। ससुर मूड़ उगरो तू। हाँ। तो मैं वतन के मोनी लगात। आओ। अब ते तो चली जा, ते तो जगा ले। मैं जाता भाई। मैं तो नंता फिर ऐसो हूँ कि चार लठ फटकाए तो नहीं। हाँ। अब भाई भक्ति ते हूँ। उठ बैठ बेटा, उठ बैठ। मैंने सब्जी बना लाई, अब तना के झाड़ बटोर ला, सब चौका बासन कर ला, रोटी भात सेंक ले, उठ बैठ बेटा। तो बुढ़िया छात गई पे काहे चिल्ली एकदम से, हैं? Oh no! मैंने जगानो ही है। जगानो ही है, एकदम छात गई पे चिल्ली आ रही है ना, अपने मन से शर्म नहीं है। तो रोटी सेंक ले। हम का को ठेका नहीं ला, ठीक है? काम में जाने उन्हें। तो जाने तो भूखे तो ना जे। तो तुम्हारा भी लल्ला सुचाने पल्लन में झुलाओ चाहे कछु को। और मुंह से ना कहेंगे तुम्हें बना के खुआने हो तो खुआओ, ना खुआने हो तो भूखो रहन दो। लेकिन हमसे आज के बाद कछु कहना, जो तुम्हारी हिम्मत कैसे हो गई हमें जगावे की और हाथ लगावे की, बता जो। अब सो गई थी तो मैंने कही कि अब जब रोटी सब काम होगा तो रोटी सेंक लेवे। हाँ, नौकर लगे हम, हमारे बाप ने दाया है, लाए नोइया है। तुम्हारे रोटी बनावे के लाने नोई हमारे बाप ने ब्याह करो तो। और का? हाँ। ई के लाने करो तो हमारी बिटिया को सुख की नींद सोवे और सुख से रोटी खावे। को बना बना खुआए? तुम खुआओ, को खुआए? का हमारे बाप ने, हैं? हम नहीं खुआए। काहे ना खुआओ तुम? तुम खुआओ बना बना। हाँ, का करे, हमारी तो खा ली ताती और बासी और। ते आ गई फालतू को मुँह चला, जाओ इते से, ठीक है? ते आ जाती मुँह चलावे के लाने दुनिया मलक को। बड़ी रुतबा बता आई, हम पे हुकम जमाई। कहाँ जा रहे हो? पानी में भरवे जा रहा है। तुम काहे भर रही हो? का कहे, बहू परी हैं, उनके लक्षण तुम्हें बहू काहे परी सो? अब सो रही, कहते हमें वो सो लन दो। अब तुमने आई जब से सो तुमने लड़िया लो, सिर पे चढ़ा लो, अब तो सो नहीं है, उन्हें सो भरो का करे? अब ये सो तो ही जाना ते के नहीं है, सोआ करने। अरे बे तो होती है, तुमने चढ़ा दो पहले से, फिर बे का करें, फिर तो बे मूड़ पे चढ़ गई, सिर पे से बे तो फिर कहीं के जाओ, भर लियो पानी। पानी भरवे धो, रोटी पानी धो, तब अबे परी हैं। जो भरो का करे, भर नहीं पड़े तुम्हें तो। हाँ, भरो, पियाओ भर भर। हम तो सो हारे जा रहे हैं ताव लगा के। चलो हम तो सो जाने हैं। चलो भर लियाओ, का करत? भर नहीं है वो तो, बुढ़ापे तक भर नहीं है, कमानी छूटने पानी। आजकल हम कलयुग पे चल गई, भैया सुनियो ध्यान लगाए। तो लोग यहाँ कंडा करे, मोए बाप के दे पूरे पैसा खा ले। जाने एक ठो लेटरिन बनवा लेते, वो मोदी ने देते 12,000 सो बे खा गए। आग लगे राम धई ले, मैं तो सुख से सो नहीं पाई। तो अरे राम राम, 3-4 बज गए। मुँह जानता अबे 10 बजे। कछु नहीं है, लेटरिन लगे आई थी, सुबह उठ गए, नंता तो सोते ही रहने तो। और इन्ने अबे लो रोटी की नहीं बना पाई, का कहत नहीं। 4 घंटा जे हो गया और सुबह जाने कै बजे जग गई हैं। अगर 5 ही बजे जग गई हैं तो 5 से 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 7 घंटा बे हो तो 4 घंटा जे हो। कितनी हो सो पता लो नहीं है। लेकिन अबे तक रोटी काहे नहीं बनी इतने घंटन में सो। Oh no! अरे हम हैं किसान गोरी, हमसे ना बीदियो, और प्यार से जो कहो तो जान भी तुम ले लियो। जो का कर रहा है? अब तो नहीं है पतो, जो ये जा रहा हो, सो जो इकट्ठो कर रहा हो, आगी लगा दें। मुँह तो अने अलग कर जो, बहुत बतका करो बहू ने। Oh no! मुँह तो बिल्कुल लो नहीं रहने। बतका करो? हाँ। मुँह तो खुद भाई एक दिन वाणी सी बोलत थी। मैं तो टा है देत के ले मुँह भय में तो जा। तो मुँह नहीं रहने, उन्होंने अलग कर दे जो चाहे जा जावे, चाहे जा खावे। मुँह बस की नहीं है ऐसो, काय बहुत। कत तो ते सही है, लेकिन वो खुआ उतरे ने जन्म भाई। ससुआ तो जावे सो काम से शाम के फिर देखत। मोए बाप ने मोए लाने तो कितनी बांध दी थी, मैं बिटिया खात रहा। हाँ, तहन बूंदी खा ले साबरी, बता। हैं? कहाँ की भेड़ आनी आई हाथी? देखो तो तुम पे मुँह खावो नो, यहाँ देखो जा रहा है। बताओ, तुमने तसला में बूंदी खा लाई, सवा ना बिता देती थोड़ी थोड़ी। हम उनको को ठेका ला, हमारे बाप के तैसे आई थी, हमें तो अकेले खाने। और तुम्हें ज्यादा बुरा लग रहा नहीं, हम खावो। आओ, कौन? आओ, सवा ना दे देती थोड़ी थोड़ी। का दे देती? हैं? अकेले हाँ खाने आ। हाँ। जाओ तैसे। का होगा बाई? देखो तो तसला भात और बूंदी खा गई। अपने मन से कौन कछु लगाता है, पता ना। मैं ऐसो थको हाओ, आओ अबे, अबे। मैं तो पहले जानत तो कहते कछु ना कछु मचो होई गया। चला पहले हमारी ना खो, ठीक है? रोज रोज को वो तो काम है ऐसो। अच्छा। तुम जाओ है, का देखे यहाँ? और तुम सुनो। देख तो बाई, मुई बाई, ये कहूँ तो ऐसी कैसी बोलन लगत हो? कैसी बोलन? इतने अच्छे तो बोलत। तो हाँ, अपने मन से नहीं लगत कछु। तो मैं लगने चाहती, हमसे ना कहा, ठीक है ना, हमें जो ज्ञान बांटेंगे, अपनो ज्ञान अपने पास जेब में डाल लो। जाके है। हाँ। मोए लाने कड़ा और झुमकी लेने। अब देखी तो अब भाई गले ने कड़ा और झुमकी, सो कह की बे ऐसे ही वो गिलट की नहीं लेने। तार की ये लेने। हम बताओ तुम्हें ढंग से। नहीं, अब वो तो हम जानत हैं कि तो पता है कितने बड़े बाप की बिटिया हैं हम? सोने की लेने। अब सोने की देखिए मैं कहाँ से लेवा देवे, 250 रुपया मिलत मोय मजूरी के। सीधी सी बात है, हम कछु नहीं जाने, चाहे तुम बेचो, चाहे घर बेचे, चाहे कछु बेचे, लेकिन हमें झुमकी चाने बस। अब झुमकी मैं काय में से लेवा देबो सो? काय में से लेवाऊं बता? पैसन की। सो पैसा कौन हाल हो कर रहा, कौन लुगाई हो कर रहा, जब एक लुगाई को खर्चा नहीं उठा पाते तो काय के लाने ब्याह करो तो बता, ना कहते सो, जब कोई खर्च नहीं हती पालवे की, खवावे की सो। अब देखिए मैं जित्तो कमाऊं सो तोई हाँ तो देत हूँ। मैं खुद धायत का। देख तो बाप मताई के लाने तो मरो जा है। मोय तो सीधी सी बात है, ऊसे अलग होने बाप मताई से बस। मैं कहाँ मरो जात में हूँ बाप मताई के लाने? तैने तो ससुर मोय बर्बाद कर के धर दओ है। मैं अपने बाप मताई से सुख से बात नहीं कर पाउत हूँ। चुप रह, ठीक है ना, तुम तुम्हारी जबान काट ले, हाँ। दुनिया में लग मुँह चलो वालो, बस हमने कह दी ना तुमसे, हम कछु नहीं जानत, बस हमें आज झुमकी लेने तो लेने है, और कहूँ से भी आवे, आवे हमरे ही घर में आवे, तुमरो बस। सो मैं कहाँ से लेवा देबो? देखिए, तैं देख तो समझत नहीं है तैं। तुम्हें एक बात की समझ में नहीं आ रही, हम तुमसे कह रहे हैं, कितने टाइम की चिल्लावे देते हैं, इतने फालतू नहीं है कि हम तुमसे बहसबाजी करवे। तो मैंने तोसे कछु गलत कही का? तो जाओ, उठो, जाओ, झुमकी लेके आओ, कहूँ से भी ले आओ, व्यवस्था बनाओ पैसन की। अब देखिए, कोनो सेठ एठ देत नहीं है कि वही से उधार उठा के ले आउते। सुन नहीं, उधार उठा, सो बारात की पिसी सो बेच आओ, दो तीन बोरा सो हमारी यहाँ ही जाती। ये तो पिसी की बात कर। अब देखिए, अबे कहाँ जाने, घाई में तो रहने, जब कहूँ जान लगे सो फिर देखन लगे, झुमकी देखन लगे। अच्छा भाई, देखन लगे नहीं? अबे देखिए, अबे अब हाँ, तो मैं वही पे दिया था के देखन लगे। अब देख तो, अब तैं तो जानत ही है कि का तक चल रहा है, 4 महीना के लाने पिसी चाने, तो पिसी बेचबे की बात का है। हम कछु नहीं, ठीक है, हमें झुमकी चाने तो चाने है बस, हमने एक देखे तो हमारी बात सुन लेंगे। अगर तुमने आज नहीं लाई ना, तो देखो, तुम्हारे घर वाले को फंसवा के और तुम्हें फंसवा के और हम फांसी लगा के हम मर जाए, तो तुम्हारा पूरा घर वाला जेल में डरो, तुम डरो, तुम्हें सजा हुज्जे, और तुम्हारे बड़ाऊ को सजा हुज्जे, और तुम्हारी मताई को सजा हुज्जे, और तुम्हें हुज्जे, और पूरे खानदान को हुज्जे, हम तो मर जाए सो। सुन तो ले, हमारी बात तो सुन ले, बात तो सुन ले तनक। कया बेटा बैठो ऐसो अनमनो सो? का होगा? हैं? अब बात अब परी हुज्जे ना ने अच्छे गोड़े पसाए पलका पे। अब तुम्हें कौन पतो नहीं है बाई के बा कित्तो परेशान करे थे। वो जित्ते पैसा कमाऊ सो बे देते, वही हाँ, वो झुमकी लेने हैं। तो का कहती कि अबई चाने? हाँ, तो अब कहाँ से लेवा देवे? अब दद्दा से बात कर ले सो के, कौन सा सही से उठा देते हैं। और कौन से? तो पस सूंघो, जौन मुँह नहीं खोल रहो। तुम्हें कौन पता नहीं है? अब दद्दा वो हम झुमकियाँ चाने हैं। हाँ, ससुर, झुमकियाँ चाने। ससुर, कह दे तलाक सो ले ले झुमकियों झुमका। हाँ, सो अलग कहाँ कह दे, हमें तुम्हारे संगे रहने हैं, उहाँ बा कह दो अलग सो। ते कह रहे हो, हाँ, भाई अलग। बात रंत कह रही कि हम सब जना फंसवा दें। काय कौन फंसवा दे? कत्ती हम मर जाएं। तो मर जान दे। ससुर इतनो मत डराते। सुबह सब जने फंस जाएं, सुबह। कैसे फंस जाएं? बा कत्ती फंसवा दें हम। अच्छा, जो आ कत्ती दवाई बा हमन है। हाँ। जैसे बा खवाई हुई। हैं? बा ऐसे ही कत्ती। ऐसी कत्ती। तो चल सो। लवा दे झुमकियों झुमका, हम तो बांटे दे तलक। जो जो लेने सो लेता। और सुबह पिसी वो धरी, सुबह वो धर लो। और बेच बेच वो झुमका लवाओ, तैयो सब ना, हाँ, सो गेदा ना दे हम। हाँ, अपनी अलग धर लो, अलग हो जा। हाँ। ये तो मत हमें खुद नहीं देखे जाए। चलो तो फिर कह दो सो अलग। देख का जल्दी कह दे ससुर, तोए भी मन में ये है। का मुँह फाड़ दा मंगा मच्छ कैसो। मैं बेटी कह रही सो, अभी फंस जाए सब जने फिर। हाँ बचा ले, चल आजा। हाँ बचा ले उखा। चलो सो। आओ सो। चल अब आओ, बांटे दद्दा, अब तो मन भाजे का नहीं भाजे। हमें सीधी सी बात, हम कछु नहीं, हम काय कैसे क्या बांट रहा हो? अबे जा कत के आधी आधी कहन दे सो, तैं झुमकी लेवा उतरा, झुमका लेवा उतरा। हाँ ठीक है, जो दद्दा को जैसो फिर वो अपन के जो अपने हुज्जे सो बांटा है, चलो। सो फिर अपन का खें? दत दबाओ। हाँ, क्या दत दबाओ, बे तो क्या है ससुर, हम तो हमारे लाने तो मर गओ, हम ऐसे कैसे मैं, हम तो ला पाए सो। चल लो तो डाया तो हमने पिसिया जा। ना, जो अपने बाप को बुला लें, सो कतरा कतरा करवा लें। जो आके दद्दा तनक तुमने कैसो का बोला, मैं बीच पंचायत में से उठा लिया, पंचायत है जो इतनी मालक की। मैं बता रहा हूँ। हाँ, बताओ, जल्दी बताओ। अरे, जो है कई मोई बहू है। हाँ। बा चल रही आजकल अपने मन की। अच्छा, अपने मन की बहू। कई नहीं कहती एक नहीं हमारी। हाँ। हाँ। तो अब मैं तो देखो बंटवारे के लाने बुला कर देखो चार जन में बांटें दे। तो का खेत में तो बटने के जा पिसी भाई बटने के पिसी खेत चाने और खेत ले ले ओका। हाँ, तो ये तो का है जमींदार? फैसला कर दो। हाँ, तो जैसे अपन हो बड़े, हम तो देखो तुम्हारे संगे आया है, ले बे भैया हम आए। अरे बूढ़े कहे थोत। हाँ। इनसे दद्दा से कहो। क्यों अरे गो ससुर बा? हाँ, हाँ, दद्दा, हाँ। का बताओ? जानी आ गई पिसी, अब हो गई तोय मन की। कैसी मोय मन की बताओ? का होगा दद्दा? अब पंचायत जो ही है दद्दा। अब ले ले झुमकी और झुमका बांटें दे सो। वो तो ले ही ले हम। हाँ। तुम का हो एड़े आ रहा है? तो देख जा रही और बाढ़ई। डालो तो आती कहेंगे अपनी नाक में और मुंह में। सामने में देखो घुनी मुनी तिरूला है। ऐसा ही तो मोई है। हाँ, चलाओ, काढ़ लो तिरूला। जो आ कही बेटा, इतना अच्छे से बोलो, भाभी के लगत, तुम इनकी लगत, बहू इतना अच्छे से बोलो तुम। बड़े आ जाए, बड़े बड़े बैठे सब जने। बड़े हुइयो सो अपने लाने हुइयो, हम तो इतने बड़े हैं कि सबको खरीद लें। अच्छा, पैसन से नहीं होत बड़े भाभी। इज्जत जाने हो, इज्जत। अरे चूल्हे में गई ऐसी इज्जत। ओह नो! तो रंदे तना गम खा जा, सब हो जात है, बड़े बैठे तो हैं, बगल में हैं। लेना झुमकी। सब मिलो जात है। ले बताओ, तुमने दद्दा बुलवा सो, हमें जो कछु हो तुम बताओ। तुम बताओ। बा रही है पिसी, बा ले ले, वो जा ले ले, ससुर, और जा रही मोई। आय हाय, देख तो जा बुढ़गा। कैसो का करने सो है, जमींदार? हिसाब कर दो उनको, फैसला कर दो। अब तुम ही देखो कि तनक्षी जा रही, तनक्षी जा है, वो जा है, बा। नहीं है, इमे से करो आधी, इमे से करो आधी, और दो हिस्सा का के ये, दो में से तीन हिस्सा करो, एक हिस्सा इको, दो हिस्सा हमारे। काहे के तो दो हिस्सा? एक हमारे, एक तुम्हारा। अच्छा, सो बे अकेले है, बे खुद दो जने हैं। उनको ना हुज्जे। भाई दद्दा को नहीं हो तो। अच्छा, भाई दद्दा को रोटी नहीं खाना है। कई बहू को लगे कहे सा टुका टुका या कौन है? चलो ठीक है, लगा दो, ये सब भी लगा, हमें झुमकी लेने। तो कैसो का बांटना जमींदार? बांट दो। मैं तो बांट दई बाड़ाई, उतियो बाड़ाई। आए तो ले ले, वो हमें दे दो बा। ए, दद्दा तने ऐसो भी हाँ, तब चलाऊने आओ, देता दो। सुनो डुकरा, तुम शांत रहो, ज्यादा बका बका ना करो, ठीक है? बहुत टाइम के सुनना है हम तुम्हारी। कायदे का पंचायत पूरी बैठे तो हैं बे, कम खा जाता ना। अब ले बैठे हैं, बता। ना, हम बैठ बगल में हैं, दूर हैं। अब ले। जो आ कही दद्दा, जैसे जा भी नवा भी हिसाब से बांट लो। कम हती तनक, जैसे इनको दो भी तो कम है, तना अपने को दो देखो, तना नवा ज्यादा सी है। ज्यादा है, सुबह बरकत है। ले ले, सोचा इमे से ले ले, गोट्टा को ले ले, वो का है? दो चार पेली में से दे दियो, कछु हो जाए, मतलब हम कद बराबर बराबर कर लो। हाँ, सुख शांति से रहो। हाँ। ए, लन्ने सो जो का हो तो कछु नहीं है। अगर हमारे पैसे खत्म हो जाए तो खुआऊ नहीं, हाँ देखो। अच्छा, तुम काल ही बेच दियो, सो पे काल से भी खुआऊं लगे हैं। तो झुमकी लेने बेच के। अब देखिए दद्दा, मैंने का कहो सो, देखिए मैंने का कहो है। इधर नहीं देना, गू नहीं देने हमें तो, जाओ भागो इधर। जा, चल, उठ, उठ, लुबा जाई, लुबा जा। अबे हम दे रहे थे, बहुत चलाई मुंह। कोई आदमी नहीं देखो, धैर्य तो सब बंटवा हो जाए। बहुत कर रही। पसाए दे एक लट्ठ में हम कता जात। मान जा, मुंह बंद कर ले, तने ऐसा नहीं बोलो जा पंचायत में। हमने हाँ कहे हो बोला, हमें जो समझ में नहीं आया। आगे के पंच। अच्छा, हमारे तो गाँव ही सुनो भैया, हाँ यार। हमें देखो इतनी चान है, इतनी। एक तो पिसी मोहन नचत जाए, ससक। मान जाई, मान जा, कछु तो लिहाज कर ले अन्न को। हमें तो इतने से चाहे, जा हमारी नाई की। जा दद्दा की, जा हमारी। का भाभी, जब तुम्हें अपने ही हाथन है सा बंटवा करने को, तो हमें ना का हम बुला लो। बुला की नहीं आया तो तुम्हारे का, दद्दा बुला ले आओ तो। आओ तो दद्दा को। जिम्मेदार उठो। यह पका रहो, क्या नहीं, उठो। बंटवा आप खाओ जाओ, हमें लग रहा है। आओ ना। अपन ऐसे गया है। चलो जाओ। सो की नहीं बुलाओ, तुम्हें कौन न्योतो दे देगा, तो पी ले जाके लो, जे है आज जो हमारे दो आए। मान जाते, गम में खा जा, देख तो, देख, देख तो। चलो, भर अपनी किसी भाई। हाँ। लत्ता लगा तो सोए हमने तो है। मान जाते, देख, मान जा। आधी आधी पे तो कह देते हैं, दद्दा कह देता आधी आधी, तुम कह दो दद्दा। हमें तो करने अपने हाथ, हम कुत्ता के नहीं जाना। ओ राम रे, ओ तो टर्री बजाओ, ओ तो कंडा करे, ओ तो दद्दा को धुआं लड़ के, ओ तो कंडे चले के मार जा तो आग ले जा तो धुआं ना लग जाए, लग गई रे। अब बुलाओ हमें भज्जा को बाप को, शाम तो गंदा गंदा ना करवा रहा, तो हम भी ना हो। ओ अल्लाह। वो चला, वो चला। चला। अपने हाथ ना पटाई थी। घर में पसारे से कौन जो नक्की? ओ तो कंडा कर जावे तो आदमी के बेकार हो जावो। घर में बिल्कुल काट काट। वो अचानक तो पंचन को किने बुलाओ तो। घर में बिल्कुल हम क्या कर हाँ, अब तो भज्जा को बुलाओ ने। चल भाग, चल भाग, बुला ले जौन बाप हम बुला ले, हम तो देखने बोल रहा। ये दोनों नहीं मिल रहे, चल हट इते। बड़ी आगी बंटवावे भाई। होगा बंटवाओ दद्दा। होगा। होगा। पसारा मैंने तब पिसी में से, सर। जो का कहो तुमने दद्दा, का कहो जो अब बता रहे सब बिदवा दे दद्दा। बिदवा दे, उसके तो बाप में नहीं है ताकत। जेल में पिड़वा दे। हाँ, पिड़वा दे। सो तो पिड़वा, मो का पे पिड़वा? तुमने तो लठ दा होता धम्मा धम्मा सुनात तो हमें। हो। तो तुम तो ठीक है, फिर हम आओ, का हुई गए होते जैसो। का हुई है? तो बिदवा दे दद्दा। बिदवा दे, सो बिदवा दे, तू बिदवा दे, मुँह तो ना बिदवा दे। मुँह पिड़वा दे, सो तो है समेत दान ने मुँह इतना, मुँह तो कड़े हूँ। अब देखिए जो का कहो दद्दा तुमने, बंटवाओ कहो नहीं, ये मुँह हो दाऊ में, अब वो मुँह मान। बंटवाओ का अभी आ गई मुँह लेके। और तो मैं सो मैं आऊँ, सो मैं फेर दे, सो गुआसी पसाएं दे। का होगा? कौन माओ है का तुम्हें? तुम्हारे बाप के गोड़े लग गया नहीं। फोन दे ते पहले, फोन दे, दे फोन दे। फोन? फोन दे दे। अब देखिए, फोन तो वो तो गिर गओ हुई है, पता नहीं है हमें। तेरे गिरो लग गया ने, मारा ठटी के बाद ने तो कंडा कर जा, मैं के खाए, आग लगे, दद्दा मोर मारा तो ठटी होता ही होना, देख आ तो। कबे मारा? हाँ। कबे? जब तक बटवाए के दो आवाज, शायद तो रो रहा है हम। को जाऊँ ते हाई जैसे प्रिया तो मैं माँ हाँ चलोगा तो। अब देखियो का हो, का रो रही तो। हैं? देखो आंसू का करना। रुक जाओ, अपने भज्जा को बाप को फोन लगाओ ने। और तुमन की तो हमने बोटी बोटी क्या के फ्राई करके खा लेने। देख तो कैसी बातें कहने लाते सो कछु नहीं है। देख तो दद्दा ने माओ तो है। जब तक तुम्हें डंडा ना घले, जब तक तुमको समझ में नहीं आ सका। दद्दा ने तुम वो जानत नहीं हो कितने बड़े बाप की बिटिया हो। हाँ, सो दद्दा ने माओ तना मुंह खबाए तो कहती कि दद्दा माँ थे मुंह में, मैं तो आ जातो तो है। लुकिया ने सुनना तो दे, ठटी मैं तो आता। मैं नहीं हते, हम माँ हाथों कड़गा देते ना, वो तो है या पिड़े थे ना। खाली बाप की सुनी है तो। आओ तो ही हते सो जैसे माँ हाँ देखत थे हम, माँ तो पता ही नहीं चलो हमें कबे घलत रहे। इतने तेज तेज घली है, पता नहीं चलो। ऐसे घले ऐसे। अब सुना बाबा, पता चलो। सब देखिए, मुंह में का हम मारे थे बिना फालतू की। पता चलो अब। अब वो तो हो तो गओ, बट वो अब कछु दिक्कत नहीं है, अब सब हो जाए, ठीक है? कछु नहीं होना सीधी सी, हमें झुमकी लेने हैं। चाचू को वे मार डाए, अब लेके झुमकी तो लेने हैं। अब देखिए, उतना ही पिसी है अपन, 4 महीना है, चाने भी तो है। हम कछु नहीं जाना, बस इतनी मार खा ली तो अब झुमकी लेके रुके। दद्दा को है? कहाँ? अरे, जुताई के पैसा मिल रहे थे। लुकिया आ गए थे। का होगा भौजिया? मैं माना दद्दा को छोड़ में नहीं, ओई लो जाओ सो ते कहा हम आए आए, ओई से मांगियो जुताई मुताई के पैसा, हमारा दुआर ना आ जो आज के बाद। बाहर होगी टपज्जा, ओई टपज्जा में जज्जो। और जो की को हुआ? जो हमारे बाप को। अब की को है बताओ? हाँ, यही को तो हुआ, यही को तो हुआ। मई से नहीं आई थी भौजी। ए, भौजी मोजी ना कहा, ऐसी तो चलो यार, ठीक है ना, सब पतली गली से निकल ले। पैसा दे दे तो फिर। अब पैसा देखियो। कई लोग यहाँ ने, हमने तो अभी ट्रैक्टर चलाओ, तेने हमारे में चलाओ, पहले जा बता। तुम्हारे खेत में चलाओ हमने। आय हाय, अबे लो मोए खेत में नहीं चला पाओ, कौन है? अब देखिए, अब जो तो नहीं, अब अपनी तो किसी भी ने, अपने तो सब कुछ होने। अब दे दो पैसा। देख, हमने दूर के खेत में अपना ट्रैक्टर चलाते हैं, बता। हैं, अब अरे, बगल के खेत में। सुको, अब एक और खेत बटा गए हैं। अब बट नहीं, अब बटे, खेत बटे अलग से। हाँ, तो दद्दा के में चलो, हमारे में नहीं चलो। दद्दा हमें लो। अब चले जाओ भैया, मैं तो चले जाओ, कहाँ मैं गत का हो बिना फालतू के, चले जाओ। साहेब भाई नहीं है ना, बड़े है क्या रे? चले जाओ। तो है तो वो लोग आई से। ए! सुनते लो, साहेब नंदा हमने तो है। अरे, ऐसी गत नहीं होने। ऐसो कछु नहीं है, देख सो तो फिर ऐसो के एक हाँ, का है? नहीं, मतलब, एक बे हम पाँव पड़ लेते तो कछु दिक्कत नहीं। ओ सुनो, हम तो का की कही? माँ बे की नहीं कही कि हम गत कहें, कछु कहे, कछु दिक्कत नहीं है। कछु लो कर लो अब तो तुम। काहे झुमकियन की भूल गओ? भूल गओ झुमकियन की? बस होता ही है, माता पे समझत नहीं है। हाँ, तो भूखे बैठे रहे। हम दद्दा को उठा ले आए हम तो ना आज। हाँ, देखे। दे दे वो तो। तुम्हें हार दे दद्दा। ए! वो कता है तो अपनी लाई आ गई, दाई में गिरा हुआ देना, गुआसी फंसाए जाने, ऐसी कत दे दद्दा। समझत नहीं है बात किलो रे। सब समझत हम, ठीक है? परेशानी में है। रहन दो सो। अच्छा तो सोचेंगे ते। कछु नहीं सोचना है। तुम आए के नहीं जाने। कई लोग यहाँ आने, ते वो भगावे के बचा में कई खट रही है। तो अपने मताई बाप की याद नहीं आउत करो। तो यो जा, तो याद आओ, तो मताई बाप की कमाओ, तो याद आओ।